आज हमने के घमंड हो जाता विधायक जी, पद प्रतिष्ठा रुपया पैसा इज्जत सम्मान के, लेकिन हमने के सोचा कि नहीं कि दुनिया के मालिक राम ओइले चल गईले, कृष्ण जी ओइले चल गईले, बाली जैसन बलशाली ओइले चल गईले, दुर्योधन जैस अभिमानी, करण जैसन शानी दानी। हमारा जिला छपरा हो, तनी ये जिला के बारे में लाल में कुछ कह लो, ये जिला वाला हर कथी परे हर गुमाना आमाटी हर कथी गरूर आज ना तो काल तहरा अजय के जरूर बा आज ना तो तारो कहता रानी ये दिव्या भारती अली चल गई, अमिताभ हईले चल गई हैं। ये दुनिया हो दू नैया हो, एक से एक सुंदर, एक से एक कलाकार, एक से एक बलशाली, एक से एक सानी लोआइल। जाए के बाद एगो कैलेंडर में फोटो पर माला लेके दीवार पर टंगा गई। अरे कथी जाके जरूर बा आज ना